बिल्कुल। आप ठीक हैं? बस शुक्र अल्हम्दुलिल्लाह। काम अल्लाह कैसा आपको जा रहा है? काम अल्हम्दुलिल्लाह सही जा रहा है, शुक्र है। शुक्र अल्हम्दुलिल्लाह। मैडम आवाज नहीं आ रही? मेहर वीडियोस आएंगे साथ सबके। जी बिल्कुल। शबाना बाजी की तो वीडियो ऑन थी, शाहिदा बाजी ने अपनी वीडियो ऑन नहीं की थी। शबाना बाजी आप वीडियो आप अपनी ऑन कर, शाहिदा बाजी आप वीडियो ऑन करना चाहेंगी? जी जी बिल्कुल बिल्कुल, कोई मसला नहीं है, वीडियो मेरी ऑन है। जरूर जरूर आप आपको ऑन मेरी कर, जरूर ऑन तस्वीर कर नजर लें। आ रही है? और अब हम आपकी फेस तो लाइव मैडम पे आपकी तस्वीर शाहिदा बाजी आप नजर अपना आ ऑन रही है। कर लें कैमरा। थैंक यू सो मच। शाहिदा बाजी ऑन हो गया। शबाना बाजी आप अपना जी जी माइक ऑन कर लें। जी। बेटे कैमरा कैमरा तो ऑन है ना? कैमरा ऑन है मेरा? कैमरा हो ऑन गया। नहीं है शाहिदा बाजी आपका। चलें, अब हो गया। आप दूसरी ऑन है। तरफ करें शाहिदा बाजी अपनी तरफ, अच्छा अब ऐसे। चलें ठीक अब है। अब मेरी तस्वीर अस्सलाम नजर आ रही है? वालेकुम और खुश अब आ रही है आमदीद। बाजी। मुझे बड़ी खुशी हुई है कि सही। आज हमारे साथ बहुत ही ख़ास मेहमान हैं। आज हमारे साथ हैं जी आयशा बाकर साहिबा, जिन्होंने कारवान शुरू किया था, और हमारे साथ जी हैं जी वो हमारे ख़ास आर्टिसंस जिन्होंने जी वक्त जी। निकाला है हमारे लिए। उनकी मैं बहुत शुक्रगुजार हूँ। नहीं, हम हमारे भी आपके बहुत शुक्रगुजार हैं क्योंकि आपने कीमती टाइम निकाला, वो बात नहीं है। हम तो नहीं नहीं, मेहनत थैंक करने यू वाले सो बंदे। मच। हमारे साथ है जी आज शाहिदा बीबी हैं जो बहावलपुर से हैं, और शबाना कंवल साहिबा हैं जो मुल्तान कैंट से हैं। इनका काम क्राफ्ट में है, ये हाथ का काम करती हैं। ये कारवान के साथ काफ़ी सालों से हैं, एग्जीबिशंस करती जुड़े रही हैं, जी जी, और काफी सालों से जुड़े हुए हैं। माशाल्लाह से इनका काफ़ी इनको जी इनकी मैडम, मेहनत काफी सारे। काफ़ी कामयाब भी हुई हैं। तो आज हम बात करते हैं। आयशा, पहले जी मैं आपसे शुरू करूंगी, फिर शबाना बाजी, शाहिदा बाजी, आप अपनी भी कहानियां बताइएगा। आयशा, आपने हाँ हाँ। कैसे कारवान शुरू किया था? अम, कारवान से पहले मैं एक छोटी सी कहानी बयान करना चाहती हूँ। जरूर। ये हुई थी 12वीं जमात में। जब मैं पढ़ी थी, और तब हमारे पास दो सब्जेक्ट थे पढ़ने को। एक जो था, दोनों एक ही मौजू था, और एक आसान लेवल था और एक मुश्किल लेवल था। और जी तब तक मैंने यही सोचा था कि मैं स्कूल के बाद किनेट जाऊंगी, किनेट के बाद शादी होगी, इधर उधर कहीं मैंने ही सोचा था कि मैं कोई काम करूं। जी और हुआ ये मेहर के उस जमात में जब और मैंने सोचा, क्योंकि मैं अब लाहौर के कॉलेज में जा रही हूँ, मैं ज्यादा मुश्किल सब्जेक्ट क्यों लूँ, आसानी अपने लिए आसानी करती हूँ, इजियर सही सब्जेक्ट ले लेती हूँ, आसानी वाला। और सही। जब अपना नाम वहाँ लिखाया, और तब तो एक्सेप्ट कर लिया। जब मैं पहले दिन क्लास में गई तो मेरा जो उस्ताद थे उन्होंने दरवाजा बंद कर लिया, और मैंने पूछा क्यों। मैंने खटखटाया, मगर उन्होंने कहा ये आपका वक्त नहीं है। और जब मैंने कहा मेरा वक्त क्यों नहीं है, तो उन्होंने कहा क्योंकि आप इससे बेहतर कर सकती हैं। अच्छा। और ये एक स्ट्रेंज सी बात थी, क्योंकि तब तक किसी ने मुझे ये नहीं बताया था कि आप इससे बेहतर कर सकते हो, आप सही कामयाब हो सकते हो। और पढ़ाई इम्पोर्टेंट थी। मेरे वालिदैन समझते थे कि पढ़ाई बहुत ज़रूरी है, लिखना पढ़ना सब बहुत ज़रूरी है, मगर कोई ऐसी कभी नहीं हुई थी कि पढ़ाई सबसे ज़्यादा ज़रूरी चीज़ है। बिल्कुल सो बिल्कुल। आई थिंक जो पहली रियलाइजेशन वहाँ आई कि जब कोई आप में यकीन करता है, तो आप अपने लिए अपने गोल्स जो हैं वो बदल देते हैं, अपने जो इरादे होते हैं वो बदल देते हैं। तो बिल्कुल सही। इस कहानी का सिर्फ यही मतलब था कि तब से मेरा जो नज़रिया है ज़िंदगी का थोड़ा सा बदल गया, कि मैं एक हायर लेवल सब्जेक्ट भी लिया, क्योंकि मेरे उस्ताद जो उन्होंने कहा कि आपको मैं आसान वाले में तो लूंगा नहीं। उसके बाद आगे और बहुत कुछ भी किया जो आई थिंक मैंने तब तक सोचा नहीं था कि मैं करूंगी। और कारवान उनमें से एक ऐसी ही
खुदा से भेजी कोई ऐसा एक था मंसूबा जो पहले मेरे जहन में था जब मैं कशफ में काम कर रही थी, और फिर हमारी पूरी टीम ने मिलके बनाया इसको और आगे बढ़ाया. सो जी कारवान वो एक ऐसी ही sort of ख्वाब था जो एक्चुअली रियलिटी बन गया. और Right. आगे हमारा जो बेसिक मकसद था वो ये था कि गुर्बत को दूर करना, और कैसे दूर करना कि वो ख़वातीन जिनके पास हुनर है उनको मार्केट एक्सेस प्रोवाइड करना. सही. सो शबाना बाजी, जब आयशा बाजी आपके पास आई थी तो आपने क्या सोचा था? जब कारवान की टीम आपके पास आई थी तो आपके पहले क्या ख्यालात थे? मैं जब कारवान ज्वाइन किया था तो मैं मिली थी सबसे पहले खालिद भाई से, जो शेखुपुरा को देख रहे थे. आयशा बाजी को याद होंगे खालिद साहब. तो खालिद भाई के बारे में इरशाद बाजी ने बताया उन दिनों हालात काफ़ी टफ थे, लेकिन मेरी वालदा और नानी हाथ की कढ़ाइयों से मतलब कर रही थी बहुत अरसे से. एक जर्मन खातून के साथ उन्होंने, अम्मी जब अनमेरिड थी और नानी अम्मा, तो उन्होंने भी इसी तरह जैसे आयशा मैम कह रही हैं कि ज़ाहिर हालात ख़राब हो तो औरतें जो हैं वो किस तरीके से अपनी फैमिली में रोल प्ले कर रही होती हैं ना. तो मैं हमें इंटरेस्ट नहीं था क्योंकि अम्मी की नज़र काफ़ी वीक हो गई, अम्मी काफ़ी थक जाती थी. लेकिन जब मेरे ऊपर टाइम आया इसी तरह के टफ हालात आए तो इरशाद बाजी ने खालिद साहब से मिलवाया. और खालिद भाई ने बिल्कुल, मुझे आयशा बाजी की बहुत अच्छी बात लगी कि खालिद साहब ने मुझे ये कहा था कि आप कर सकती हैं. हाँ तो जी, मैंने कहा खालिद भाई मेरे पास तो कुछ भी नहीं है इस तरह का कुछ बना हुआ. तो खालिद भाई ने कहा नहीं, आप कर सकती हैं, आपके पास इतने दिन है, आप कुछ बनाओ हाथ से, जो भी कर सकती हो. तो यकीन करें पहली बार मैंने ज्वेलरी बनाई हाथ से, जिसके अंदर मैंने मोती लगाए थे ना, और मैंने फिर एग्जीबिशन किया था गुलबर्ग का. तो मैं इस तरीके से आई थी कारवान में. सही. और शाहिदा बाजी, आप अपना बताइए कि जब आयशा बाजी आई थी, जब कारवान आए थे, आपको कैसे लगा? आपके क्या ख्यालात थे? मुझे कह रही हैं शाहिदा को? जी जी शाहिदा बाजी, आपको मैडम बिल्कुल. जी मैडम. शाहिदा बाजी असल में सफ़र कर हेलो. रही हैं. जी जी, आपको आवाज़ आ रही है मेरी? मैंने कहा जब जी जी कोई बात नहीं, मैं वो मसला नहीं है, आप बोले मैं जवाब दूंगा. जी जी, आप बताएं आपको कैसा जो लगा? पूछे मैं बता. ये मैंने कैसे शुरू किया? जी, आपने काम कैसे शुरू किया? ये काम वाले जी, ये मैं पहला काम मैंने किया काम वाले से बाजी फौजिया और सरा. इन्होंने एक प्रोजेक्ट लेके आए, इन्होंने मुझे बुलाया, फिर मैं आगे 10 औरतें और लेके आई, तो वो अच्छा. अब हमारी औरतें मेरे साथ काम कर रही हैं. जी जी. सही. हेलो. अच्छा, तो आपको ये जो 10 औरतें आप लेकर आई थी, ये आपके कोई रिश्तेदार थे, जानने वाले थे, या इलाके के थे, और क्या वो खुशी-खुशी आई थी? हेलो. जी शाहिदा बाजी, आपको मेरी आवाज़ आ रही है? आई थिंक शायद नहीं आ रही. हाँ अब आ रही है, अब बोले. जी जी, आप बताएं. नहीं अब आ रही है, अब आ रही है. जी. चले आयशा, आप पे बता दें कि जब आपने जब इन इलाकों में जाना शुरू किया तो आपके लिए कितना आसान था? नहर, अगेन मैं थोड़ा सा बैक ट्रैक करूंगी क्योंकि जब हम बहावलपुर और मुल्तान की तरफ गए तो तब कारवान को मेरे ख्याल है कोई 5-6 साल मार्केट में हो चुके थे, और तब तक कारवान वो काम के बारे में आई थिंक शाहिदा बाजी कुछ बोलना चाह रही हैं. मेरी जो औरतें हैं वो सही काम कर रही हैं. मैं आगे भी करूंगा. जी मैडम. जी शाहिदा बाजी. मसला करता है ये अभी मोटरवे. जी जी बेटे, जी जी.
آپ کو میری آواز آ رہی ہے شاہدہ باجی, شبانہ باجی؟ جی جی مجھے آواز آ رہی ہے آپ کی بات. اچھا چلیے ٹھیک ہے. اب وہ عائشہ کی کہانی بتا رہی ہے کہ جب انہوں نے ملتان و بہاولپور میں کام کرنا شروع کیا تھا. ٹھیک ہے, پھر میں آپ سے بھی پوچھوں گی. جی عائشہ بتائیے. تو جب ہم نے ہم بہاول اور ملتان کی طرف گئے تب ہمارا کوئی اور نظریہ تھا. اس سے پہلے تھوڑا سا مہر میں بتانا چاہوں گی کہ کاروان جب شروع ہوا 2004 میں تو ہمارا یہ پرسپیکٹو تھا کہ ہم شاپس یا دکانیں کھولیں گے, اور ہم نے عورتوں کو ٹرین کیا کینڈلز میں اور بیگز میں اور بے شک بہت کرافٹس میں. پیپر انویلوپ سے ہینڈ میڈ پیپر تھا, اور اس میں ہم پوری پروڈکٹ رینج کے ساتھ ہم نے اپنی پہلی دکان کھولی 2004 میں, اور وہ جی دکان بہت کامیاب ہوئی. اور اس کے بعد ہم نے دوسری دکان کھولی 2005 میں اور 2006 میں. اب صحیح. ہمارے پاس 3 دکانیں تھیں, لاہور, کراچی, اسلام آباد, اور بہت ہی ساری کافی اچھا کارے تھے. اینڈ ہم نے اپنے آپ کو آپ سمجھ لیں کوئی فیب انڈیا یا ایرون کے اوپر بیس کیا ہوا تھا, جو بنگلہ دیش اور انڈیا میں ہیں بڑے ڈیولپمنٹ کمپنیز جو لوکل آرٹسنس کے ساتھ کام کرتی ہیں. صحیح. اور ہم نے اپنا پلان کچھ اور رکھا ہوا تھا کہ ہم ان عورتوں سے اسی طرح کام کرتے رہیں گے. ہم ان کو ٹرین کریں گے اور ہم ان کو ٹریننگ دیں گے کہ یہ کیا بنائے, پروڈکٹ ڈیولپمنٹ کیا ہو, ہم ان کی کوالٹی چیک کریں گے, ہم ان سے خریدیں گے اور پھر ہم ان سے بیچیں گے. صحیح. 2008 میں ہماری ملاقات ہوئی ایک ادارے کے ساتھ, میرا جس کا نام ہے مینونائٹ اکنامک ڈیولپمنٹ ایجنسی, اینڈ وہاں ہمارا ڈیولپمنٹ کا کچھ نظریہ ہی بدل گیا. جی اور وہ یہ تھا کہ آپ کاروان چاہتا کیا ہے. کاروان چاہتا ہے کہ یہ اسی طرح دکانیں اور کھولتا رہے اور آرٹسنس کے ساتھ کام کرتا رہے, یا کاروان چاہتا ہے کہ یہ عورتیں خود بخود مارکیٹ جا کے اپنے لیے زیادہ پیسے کما سکیں. اینڈ یہ انہوں نے ہمیں ایک ویلیو چین ڈیولپمنٹ کے تھرو بتایا, اور اس واسطے ہمارا جو نظریہ تھا وہ بدلا فرام ڈپینڈنس ٹو ڈیولپمنٹ. اور بالکل. ویلیو چین جو ہے وہ یہ, اگر میں اس کے تھوڑے سے فیچرز مینشن کا ایک بیسک فیچر میں شروع کرتی ہوں مینشن کا, وہ یہ ہے کہ آپ آرٹیزنس کو مارکیٹ ایکسیس دیتے ہیں. جی آپ یہ بالکل. نہیں سمجھتے کہ آپ کے بغیر وہ آرٹیزنس مارکیٹ ایکسیس کر نہیں سکیں گے. آپ ان کو سکھاتے ہیں کہ مارکیٹ میں انٹری کیسے کرنی چاہیے, مارکیٹ کو سمجھو اور مارکیٹ کے طور طریقوں کو سمجھو, مارکیٹ کی ڈیمانڈ سمجھو, اور اس کے تحت پروڈکٹس بنائیں. صحیح. So we're just waiting for Shabana Baji and Shahida Baji to come back online. Unfortunately, we've lost them. There's some connectivity issues. I'm Aisha, assuming they're in Multan and Bahawalpur. Shabana Baji is actually here in Lahore, and Shahida Baji is en route from Islamabad back to Multan. Okay, So that's okay. possibly the connect. And where Shabana Baji is in Lahore, wahan pe connectivity kafi kam hai. So in the meantime, Okay. carry on. They're trying to connect back on. Aisha, why craft? Normally, the perception of helping is a cash handout or rations of food and clothing or a donation drive. But you decided to take craft and create micro entrepreneurs. Why was that? Yeah. So that's I think where the whole concept of value chain development comes. The fact that craft is not something that I chose myself. You see, what you have to study is that what are the skills that women have that are demand driven. Right. Isme craft, jisme kadhai aa jati hai, embellishment aa jati hai, is one of them. Right. There are many more. So I think the biggest thing about value chain development is مہر کہ آپ خود فیصلہ نہیں کرتے, آپ مارکیٹ فورسز کو اسٹڈی کرتے ہو, اینڈ دین یو سی کہ یہ عورتیں شبانہ باجی, شاہدہ باجی and thousands of others like these, یہ سب سے بہتر کیسے فٹ ہو سکتی ہیں, کون سے مارکیٹ پلیئرس کے ساتھ انگیج کر سکتی ہیں, اور کیسے اپنی مارکیٹس کو ڈیولپ کر سکتی ہیں. And if they become a micro entrepreneur, then they will carry more women forward.
बिल्कुल, those ये women in turn will become role models for others. से ये शबाना बाजी आ गई हैं। शबाना बाजी, आप बताइएगा कि आपका जो है काम, आप कहती हैं कि आप हाथ की कढ़ाई करती हैं, क्या जी आपका इसमें ये आप एक कारोबार, अब तो आप माशाल्लाह से एग्जीबिशन भी आप खुद करती हैं और आप ट्रैवल भी अब अकेले करती हैं, क्या आपको लगता है कि ये जो कढ़ाई का काम है इसमें और ख़वातीन का फ्यूचर बन सकता है, ख़ास तौर पे गाँव जगहों में? महर, आपकी आवाज़ कट गई बेटा। जी शबाना बाजी, अब आपको आ रही है आवाज़ मेरी? महर, आपकी आवाज़ कट गई है। जी शबाना बाजी, अब आ रही है आवाज़ मेरी आपको? जी जी। महर, जहाँ तक मुझे समझ आई कि आप कहना चाह रहे हो कि हाथ की कढ़ाइयों के काम में क्या आज के जी दौर में भी खवातीन मतलब आगे इसको ले जा सकती हैं, इसकी डिमांड है, ऐसा कुछ कह रही हैं? जी बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, ये सही है। महर, बिल्कुल ऐसा ही है। जब हम अपनी अम्मी वगैरह के काम देखते होते थे और फिर आते आते हमारे तक आया, तो ये आज हम लोग भी मतलब काफ़ी एज गुजार चुके हैं इन कामों में, तो हम ये देख रहे हैं कि हर आने वाले वक्त में ना हाथ की कढ़ाइयों का या कोई भी इस तरह का काम है, उसकी डिमांड आज भी मौजूद है। अपनी बिल्कुल जगह एक अहमियत इसकी मौजूद है, बस उसमें डिफरेंट डिज़ाइनिंग वगैरह हम लोग कर रहे हैं या कलर कम्बिनेशन की, जो कि माशाल्लाह से आयशा मैम के वक्त में भी हमें काफ़ी अच्छी ट्रेनिंग्स दी गई थी और जी मार्केटों के हमने विजिट्स किए थे। इसी तरह से हमने मार्केट के ये विजिट किए थे कि कहाँ से हमें अच्छा मटेरियल मिलता है और कहाँ से हम अपना किस तरीके से बचत कर सकते हैं ना। तो इसमें कोई शक नहीं है कि जो खवातीन हुनर जानती हूँ वो अपनी फैमिलीज को बहुत अच्छे से इस दौर में भी सपोर्ट कर सकती हैं। और मैं अब तो हमने ऑनलाइन भी एग्जीबिशन भी किए हैं और सेल भी कर रहे हैं। जी Oh, wow. जी बिल्कुल। बहुत खूब। थैंक जी यू मैम। मैडम, हमारी भी बाजी फौजिया और समीरा बाजी ने हमारी भी ऑनलाइन मेरी भी एग्जीबिशन करवाई। अल्हम्दुलिल्लाह हमारी सेल पे हुए और इन्होंने भी हमारे सेल करवा के फिर दफ्तर के जरिए पैसे आए और हमें इन्होंने पैसे भी भिजवाए। मेरी भी काफी सेल हुई है। ठीक है मैडम। अच्छा, आप सुन कैसी रही हैं? बाजी सेल बेहतर हुई? ऑनलाइन सेल बेहतर होती है या आपको लगता है जब आप एग्जीबिशन पे जाते हैं तो बेहतर होती है, और बचत कहाँ ज्यादा होती है? ये हमारी ऑनलाइन ही बेहतर रही, बहुत अच्छी रही, और जब हम एग्जीबिशन करते हैं वो भी हम बेहतर रहती है। दोनों हमारे लिए बेहतर है। मैम आयशा, मैं भी कुछ बोलूँ इसके बारे में? जी जरूर जी। जरूर शबाना बाजी। मैम आयशा, ये एग्जीबिशन वगैरह जो हम करते थे जाके, तो हमें सामान वगैरह का जो उठा के ले जाना और इस तरीके से, उसमें काफी ज्यादा हम लोगों को तकलीफ होती थी, फैमिली भी डिस्टर्ब होती है ना, क्योंकि हम खवातीन है, ज़ाहिर है घर ससुराल बहुत सारी चीजें होती। लेकिन ऑनलाइन में इस तरह बहुत अच्छा लगा है क्योंकि घर बैठे हमने सब कुछ किया है। एग्जीबिशन घर बैठे हुए हैं, फिर लिंक्स बने हैं, उसके बाद लोग बिल्कुल। ऑर्डर दे रहे हैं और बाकायदा मैं ऑर्डर ले रही हूँ। काम मेरा आज भी, मुझे एक डिजाइनर बच्ची की कॉल आ रही थी जिसका मैं सैंपल बनवा रही हूँ ना, तो इस तरीके से बहुत अच्छा लगा है मैम आयशा कि ऑनलाइन का भी एक अपना एक बहुत ज्यादा फैसिलिटीज भी हैं और जो रिस्क है वो तो मिल ही रहा है अल्हम्दुलिल्लाह। लेकिन मैडम साहब, आप ये बात हमारी सही कह रही हैं। हमें वो बैग लेके जाने पड़ते थे, फिर वो रखने का मसला भी था। ज्यादा बेहतर ऑनलाइन का जो है सिस्टम, ये बहुत अच्छा है। शायद बाजी आई मैडम थिंक आयशा, उनका भी वही है कि सामान उठाना आना शहरों में मुश्किल हो जाता है। हाँ बिल्कुल बिल्कुल मैडम साहब, ये उठाना भी बहुत मुश्किल था। फिर आगे बाजी वगैरह हेलो ये हेलो वो करती थी, सामान फिर हमारा रखवाते थे, हिफाजत जी जी करते थे।
तो इस तरह उनको भी मुश्किल थी, हमें भी मुश्किल होती थी, तो ऑनलाइन का जो ज़्यादातर अच्छा रहा है हमारा बिजनेस अल्हम्दुलिल्लाह। मुझे भी ऑर्डर आते हैं, बाहर के भी आते हैं, घर के भी आते हैं। शुक्र है अल्लाह ताला का कि रोजी हमें मिल रही है अल्हम्दुलिल्लाह। पहले मेहनत इन लोगों ने की, बाजी आपकी आवाज़ थोड़ी सी कट रही है। आयशा, आपको क्या लगता है क्या आपका फ्यूचर जो है मुस्तकबिल जो है वो ऑनलाइन एग्जीबिशन है या फिजिकल एग्जीबिशंस भी होनी चाहिए? तो आई थिंक शायदा बाजी कुछ बोलना चाह रही हैं। उनकी आवाज़ बहुत लैग कर रही है। आई एम ट्राइंग टू आई थिंक वो लैग आ रहा है। Do you think अगर वीडियो बंद करें तो बेहतर होएगा महर? रोएगा, मैं उनसे यही कहने वाली थी कि आप अपनी वीडियो बंद कर लें। वीडियो बंद कर, वीडियो बंद कर। So should we all try to close our videos? I think yours is fine, Aisha. उनका वो बस वही she's traveling on the motorway, तो उसकी वजह से I think connectivity का बहुत मसला आ रहा है। She's Okay. using, हालांकि she's using her mobile package, but for some reason it's not working. और Shabana Baji, she's gone as well, unfortunately. Connectivity is a real problem. We'll continue. Baji now is okay. All right. So try. They're back. They're back. So Aisha, do you feel that इसमें हाँ जी, exhibitions की बात हो रही थी और मैं आपको मज़े की बात बताना चाहती हूँ। मैं बिल्कुल इनसे करती हूँ कि शायद ऑनलाइन अब इनके लिए आसानी है, एंड आई एम सो हैप्पी कि इन्होंने एक टेक्नोलॉजिकल लीप ले ली और अब ऑनलाइन कर रहे हैं, बिकॉज ऑनलाइन शायद आगे कोविड की वजह से या और की रीजंस की भी वजह से इट माइट बी द वे फॉरवर्ड कि ये ऑनलाइन अपनी स्किल्स और डेवलप करें और सिर्फ एक प्लेटफॉर्म पे नहीं बल्कि बहुत ऑनलाइन प्लेटफॉर्म्स पे अपीयर हों। बट जब हमने वैल्यू चेन डेवलपमेंट प्रोजेक्ट शुरू किया सब बाजियों के साथ, तो हमारे दो कंपोनेंट्स थे। एक कंपोनेंट था कि हम गाँव में जाके सारी जो बाजियाँ उनको इकट्ठे करें, उनके प्रोग्राम के बारे में बताएं, और दूसरी साइड पे हम मार्केट जाएं और मार्केट आप समझ लें ऑल द वे फ्रॉम इचरा टू शहालमी टू फोर्ट्रेस टू लिबर्टी टू हाई एंड बुटीक्स, और उनके साथ भी बात करें कि आर देयर इंटरेस्टेड, कि वो भी इंटरेस्टेड हैं इनके साथ काम करने में। तो एक बहुत इंटरेस्टिंग सॉर्ट ऑफ व्यू पैदा हुआ सारे मार्केट प्लेयर्स में जो हमने फोकस ग्रुप्स किए, और वो ये था कि हम यकीन नहीं रखते कि आपके पास ये बाजियां हैं और ये कभी ये है ही नहीं, ये गोस्ट्स हैं। आई थिंक पाकिस्तान में इतने फ्रॉड और इतने प्रॉमिसेस हो गए हैं जो डिलीवर नहीं होते कि शॉपकीपर्स और बुटीक्स और सारे जो मार्केट प्लेयर्स थे वो हमें ट्रस्ट नहीं कर रहे थे कि हम वाकई इन औरतों के साथ काम कर रहे हैं, ये औरतें एग्जिस्ट करती भी हैं, ये कोई गोस्ट तो नहीं है, और कहीं वैसे ही हम उनसे बात कर रहे हैं और उनका कपड़ा लेके भाग जाएंगे। सो जब हमने पहली एग्जीबिशन की, एंड आई थिंक 50 जो ऐसी माइक्रो एंटरप्रेन्योर्स थी उन्होंने पार्टिसिपेट किया, और जब हमने सारे रिटेलर्स को बुलाया, और MM आलम रोड पे हमारी पहली एग्जीबिशन हुई थी, एक बहुत बड़ा वहाँ हॉल था, तो जो डिसबिलीव था उन मार्केट प्लेयर्स के फेसेस के ऊपर, दे कुडंट बिलीव कि हम इतनी सारी खवातीन को इस मौके पे सामने ले आए हैं, और ये उनको यकीन नहीं हो रहा था कि आ गई हैं सामने, क्योंकि उनको होता था कि ये है ही नहीं, एग्जिस्ट ही नहीं करती। सो आई थिंक फर्स्ट फ्यू इयर्स वो ट्रस्ट बिल्ड करने में एक बहुत इम्पोर्टेंट रोल था कि जो मार्केट है और जो औरतें हैं इनके बीच में ट्रस्ट पैदा हो और ये एक दूसरे पे भरोसा करें और लर्न करें कि एग्जिस्ट करते हैं और इकट्ठे काम कर सकते हैं। सही। Unfortunately, Aisha, I have a feeling शाहिदा बाजी की कनेक्टिविटी वो ख़त्म हो गई है। She is not here। और शबाना बाजी की भी शायद मसला हो गया है। Oh no, okay. नहीं, मैं इधर मौजूद हूँ। आप हैं इधर? मौजूद है, चले गुड। जी, मैं मौजूद हूँ। शुक्र। चले, ठीक है। शबाना बाजी
آپ کو کیا لگتا ہے کہ جو آپ لوگ اب موبائل فون کے تھرو آرڈرز نہیں آپ فیل کرتی ہیں کہ آپ کی قابلیت ہے کہ آپ اور پلیٹ فارمس بھی جانا چاہیں گی اور ایگزیبیشن کرنا چاہیں گی؟ مہر آپ نے یہ کہا، اصل میں آواز کٹ جاتی ہے، آپ نے یہ کہا کہ کسی اور پلیٹ فارم سے کام کرنا چاہوں گی؟ جی میں نے کہا کہ کیا آپ اپنا نیٹ ورک جو ہے بڑھانا چاہیں گی، کیا آپ اپنا آپ میں کانفیڈینس ہے کہ آپ اپنے اسمارٹ فون کے تھرو ہی اور نیٹ ورک اور پلیٹ فارم سے جانا چاہیں گی، جا سکتی ہیں؟ جی بالکل، کیوں نہیں؟ ظاہر ہے کہ جی اپنے ضرور کام کو ضرور بڑھانے کے لیے لوگوں کے ساتھ لنک تو بڑھاتا ہی ہے انسان، اور سب سے بالکل اچھا ذریعہ جو ہے یہ موبائل فون ہے۔ جی جی یہ تو آپ کی بات بالکل صحیح ہے۔ تو آپ اب لاہور جو آئی ہوئی ہیں، آپ کو کیا لگتا ہے کہ یہ جو ڈیجیٹل آن لائن ایگزیبیشنز ہوئی ہیں ان کے ساتھ آپ کو اور گاہک ملے ہیں، خاص طور پہ ڈیزائنر لوگ جو کام کرنا چاہتے ہیں آپ سے؟ جی مہر بالکل ایسا ہے، بلکہ باہر کے لوگوں نے ہماری جو یورپ میں یو ایس اے میں میرا خیال ہے خریدے ہیں کپڑے، جو بھی ہماری پروڈکٹ گئی ہیں انہوں نے باقاعدہ لنک کیے ہیں، یا اچھے اچھے کسٹمر جن کو پہچان ہے ہماری ان چیزوں کی، انہوں نے جی باقاعدہ خریدی ہیں اور اس کے بعد ہمیں آرڈر دیے ہیں، ہمارے پرسنل نمبرز پر ہمارے ساتھ کانٹیکٹ میں ہیں۔ صحیح۔ بہت خوب شبانہ باجی، یہ بہت تھینک یو عائشہ ہوتی ہے۔ باجی، یہ آپ لوگوں کی محنت ہے، یہ آئی تھنک آپ لوگوں نے شائدہ ہمیں چلنا اٹھنا بیٹھنا سکھایا۔ نہیں تو یہ تو پوری ٹیم کی محنت ہے، بٹ اب شبانہ باجی آپ سے یہ امید ہے کہ آپ بھی اور جو پیچھے آپ کی جو ورکرز ہیں آپ ان کو آگے لے کے جائیں۔ جی ان کے بالکل لیے آپ باجی، کو اسی طرح عائشہ باجی بالکل، خاص طور پر میں تو اسی طرح کام کرتی ہوں کہ کوشش یہی ہوتی ہے کہ ہمیں تو چلیں، اللہ تعالیٰ نے آپ جیسے لوگ ہمارے لیے بنائے کہ وسیلہ بنے ہوئے ہیں نا اللہ تعالیٰ نے، تو ہم ان باجیوں کے لیے بنے ہوئے ہیں جو گھروں میں بیٹھی ہیں، جن تک آپ بھی خود بذات خود نہیں جا سک رہے۔ تو الحمدللہ میرے ساتھ کافی ایسی باجی ہیں جن کے کسی کے ہسبینڈ نشہ کریں، کوئی مطلب کہ بیوہ ہے، کوئی کس طرح، تو ہم ایسے لوگوں کا جب ذریعہ بنتے ہیں باجی، وہ گھروں میں بیٹھی ہیں، گھروں سے نہیں نکل سکتی نا، میں ان کے پاس جاتی ہوں، ان کو سامان دیتی ہوں، کپڑے بنواتی ہوں، یا ان کا بنا ہوا مال اٹھاتی ہوں، سیل کرتی ہوں، تو ظاہر ہے کہ ہم ان باجیوں کے لیے زیادہ تر، ہم نے آپ لوگوں سے سیکھا ہی یہی ہے کہ دوسروں کے لیے کام کریں گے یا دوسروں کے لیے آسانیاں پیدا کریں گے تو اللہ ہمارا یقیناً بھلا کرے گا۔ بالکل، یہ آپ نے ایک بڑی خاص بات کی ہے، اور عائشہ آئی تھنک آپ کا بھی یہ ماڈل رہا ہے کہ جن علاقوں میں آپ گئی ہیں آپ نے ایک کمیونٹی کی جو اپنے ہی خواتین ہیں لیڈرز، کمیونٹی لیڈرز کے ساتھ آپ لوگوں نے کام کیا ہے، مطلب آپ لوگ جا کے ٹریننگ کر کے آپ چلے نہیں گئے، آپ لوگوں نے ایک سسٹم سیٹ کیا ہے ہر علاقے میں۔ جی مہر، جو ہماری اپروچ تھی وہ یہ تھی کہ ہم جو باجیز ہم جو دیکھتے ہیں ان کو، یہ ہمارے کسٹمر ہیں ایکچولی، یہ ہم ان کو بینیفیشریز نہیں دیکھتے، ہم یہ نہیں دیکھتے انہوں نے ہم سے کچھ لینا ہے، ہم سوچتے ہیں کہ ہم ان کو ایک ایسی سروس دینا چاہتے ہیں جس پہ یہ مطمئن ہوں، اور یہ تبھی مطمئن ہوئیں گے جب ان کے گھروں میں پیسے آئیں گے۔ تو جی جب ہم یہ پلان کرتے ہیں پورا کام، تو ہمارا یہ تھا کہ ہم اپنا ایگزٹ ضرور پلان کریں، کیونکہ اگر ہم اپنا ایگزٹ نہیں پلان کریں گے تو یہ باجیاں ہمارے اوپر ڈیپینڈنٹ ہو جائیں گی، اور اگر یہ ہمارے اوپر ڈیپینڈنٹ ہو جائیں گی، مطلب ہر روز ہمارے پاس آ رہی ہیں، ہر روز کہہ رہی ہیں، تو ہم باقی علاقوں میں جا کے کام کیسے کر سکیں گے؟ تو یہ بہت ضروری ہے کہ آپ ایک عورت یا ایک باجی، ایک مائکرو انٹرپرینور کو، شبانہ، شائدہ باجی کو پورے مارکیٹ پلیئر سے ملائیں، آپ ان کو شاپ کیپر سے ملائیں، آپ اس کو ریٹیلر سے ملائیں، آپ اس کو ہائی اینڈ بوتیک والے سے ملائیں جو دھاگے بیچتے ہیں، جو سپلائز بیچتے ہیں، آپ ان سے ایکسپورٹ پروموشن بیورو میں جو ہیں ان سے ملائیں، کیونکہ تبھی آپ جسٹس کر سکتے ہیں کہ یہ مائکرو انٹرپرینرز اپنے بزنس کو آگے لے کے جا سکیں۔ اینڈ آئی تھنک today I think the growth of micro enterprises جو ہے ایک بہت فنڈامنٹل ہے for any economy to prosper۔ تو یہ جو ماڈل ہے جی اس میں بالکل جب ہم کام کرتے ہیں، ہم ایکچولی اپنی ایگزٹ آلریڈی پلان کر چکے ہوتے ہیں کہ ہم نے اتنے سال میں یہ کچھ کرنا ہے،
اور ہم ایگزٹ بھی کر سکیں گے. اینڈ I think the whole program works like this. میرے ایگزٹ ہونے سے جب میں موو کر رہی ہوں سنگاپور, یہ نہیں ہوا کہ کاروان بند ہو گیا. سو ہمارے جو پلانس بنتے ہیں یا جو ہمارا طریقہ کار ہے وہ یہ چلتا ہے کہ یہ آگے بڑھتا رہے. دانش has taken it forward very successfully. سو اسی طرح کمیونٹیز میں بھی جب ہم جاتے ہیں تو ہمارا یہ ہوتا ہے کہ وہاں کے جو باجیاں ہیں وہ لیڈرز بنیں. جب وہ لیڈرز بنیں گی, اور یہ وہ لیڈرز نہیں ہوتے جو اوپر سے بٹھائے گئے ہوتے ہیں, وی میک شور کہ یہ کسی بڑے, کہ یہ کسی ایسا نہ ہو کہ کوئی ایک جو خاندان ہے ان میں کوئی ڈسکرپنسی ہو کہ ایک جو ہے وہ بڑے خاندان سے ایک نہیں ہے, کیونکہ پھر وہ ڈومیننس ہو جائے گی. یہ باجیاں جو ہیں ان کا ایکول سے ہو اور یہ ایکول sort of participation کریں اور اپنے جو ڈیسیشنز ہیں وہ لیں. تو کمیونٹی لیڈرز, ایکچوئل ریئل کمیونٹی لیڈرز سے رول ماڈلنگ شروع ہو جاتی ہے. بالکل بالکل. اچھا, میں نے اب عائشہ شبانہ باجی نے اپنے وہ کوئی کام شام کے لیے جانا تھا تو ان سے میں نے آدھے گھنٹے کی مہلت لی ہوئی تھی, ان کا آدھا گھنٹہ پورا ہو گیا ہے. تو شبانہ باجی آپ کچھ اور کہنا چاہیں گی؟ کا شکریہ ادا کرتی ہوں کہ عائشہ میم نے ہمیں یاد کیا, اور نہیں وہ کاروان کے بہت کرتی ہیں شکر ہمیں, گزار انہوں نے ہیں. کافی بتائی ہے اپنے ایکسپیرینسز کے بارے میں, تو آپ کو بہت یاد کاروان کے کرتی ہیں. شکر گزار ہیں کہ وہ ہمیشہ ہمیں یاد رکھتے ہیں. اور یقین کریں کہ عائشہ میم آج آپ سے ملاقات ہو گئی. میرے ملتان کے اندر جتنی بھی اس وقت کاروان کے ساتھ جڑی ہوئی باجی ہیں یا کاروان کا پروجیکٹ چل رہا ہے, جب ختم ہوا تھا اور میں ملتان میں تھی تو میں لوگوں کو جب بھی ملتی تھی ان کا کام باجیوں کا دیکھتی تھی, میں کہتی کہ کاش یہاں پر نا تم لوگوں کی قدر کرنے والے لوگ آ جائیں, کاروان آ جائے یہاں پر, تاکہ میں آپ کو دکھاؤں کہ لوگ کیسے آپ کے کام کی قدر جانتے ہیں اور کس طرح آپ کو آپ کی اصل جگہ پر تک لے جاتے ہیں نا جہاں آپ کو سیل کرنا ہے. تو آج باجی وہ باجیاں مجھے باقاعدہ دعائیں دیتی ہیں, اور خاص طور پر کاروان کو دعائیں دیتی ہیں. ہمارے گروپس بنے ہوئے ہیں کاروان کے اندر, باجیاں یاد کرتی ہیں اور فوزیہ باجی کو بتاتی ہیں کہ شبانہ باجی بہت عرصے سے کاروان کا مطلب بتاتی تھی. عائشہ باجی شکر گزار ہوں کہ آپ جیسے لوگ یا کاروان کی پوری ٹیم, میں ہمیشہ ٹیم کے لیے دعائیں کرتی ہوتی ہوں کہ آپ کی ٹیم ورک کی وجہ سے ہم جیسی خواتین رزق کے حلال کما رہی ہیں اور اپنی فیملی کو الحمدللہ سپورٹ کر رہی ہیں. میں نے تو باقاعدہ 3 بیٹے اپنے پالے ہیں, اور ماشاءاللہ یونیورسٹی گوئنگ ہے بیٹا میرا, جس کے لیے آج میں شاپنگ کے لیے یہاں آئی بیٹھی ہوں. اور الحمدللہ بس جاب کے قریب ہے, اور انشاءاللہ یہ کام جاری رہے گا. اور آپ کا بس بہت شکریہ. شبانہ باجی آپ کا ہنر ہے, قدر آپ کی ہونی چاہیے. آپ کا جو میں کہتی ہوں کسی کو بھی پاکستان کے بارے میں وہ یہ کہتی ہوں کہ آپ کسی بھی گاؤں میں چلے جائیں, کسی بھی گلی میں چلے جائیں, وہ آپ کو ایسی ہنر مند خواتین ملیں گی, اور آپ بالکل وہ ریپرزینٹ کرتی ہیں, کیونکہ پاکستانی عورتوں کے اندر بہت ہی ٹیلنٹ ہے, اسکل ہے, تو قدر ہونی ہی چاہیے آپ کی. آپ ریئل انٹرپرینور ہیں. تھینک یو باجی, تھینک یو. تھینک یو شبانہ باجی, میں آپ کی بہت شکر گزار ہوں, آپ نے وقت نکالا ہے, مجھے پتا تھا آپ کے پاس زیادہ ٹائم نہیں ہے, میں آپ کی بہت شکر گزار ہوں. تھینک یو. تھینک یو سو مچ. میں جا سکتی ہوں؟ جی آپ جا سکتی ہیں. تھینک یو. خوش رہیں, سلامت رہیں عائشہ باجی, ہمیشہ آپ ہماری دعاؤں میں ہیں. اللہ حافظ. اللہ حافظ. چلے Aisha, I have a feeling Shahida Baji won't be joining us in, so we can wrap up this session. Sure. If I've missed out anything, please. No, I think we've covered a lot share of it. Any last Absolutely. Aisha, I just like to ask that now that everything is more, towards the digital side, do you feel that there is the need for more online exhibitions, or do you feel that digital literacy is now even more crucial for Pakistan to make progress? Oh, yes, absolutely. I think it always was. I think COVID has just proven that in any circumstances, we do need digital literacy at every level.
I think the phone, the apps that we've got going have made it easier, but I think we have a long way to go. The exhibitions have been fabulous, but now we need to really think about how much further can we take them, how much can we expand, what regions can we go into, how can there be that more orders can be channeled through them, because I think there is you sort of asked this question also, is there a demand? And that's what I'd like to say, that there is a huge demand for products from Pakistan. A few sort of statistics I want to share with you is that in 2000, we did an order for Baby Gap for their stores in the US, and we had very little time to train the women in quality. And we had centers, we had women coming in, working, and when the first sort of, let's say the first 10% goes in for inspection, we were told that the quality of Pakistani embroidery is absolutely brilliant. There was less than 2% rejection rate, which is huge. And this was without any training. So the inherent skill, one of the inherent skills within Pakistani villages is hand embroidery. I'm not trying to say that's the only skill. There is huge potential for livestock and other sort of sectors to grow. But when there is something and the women and the girls know how to do it, then why aren't we tapping into it? So absolutely. I think the need for digital literacy, the need for digital marketing is tremendous, and we need to tap upon it, and we need to make sure there are programs that enable women to utilize it to their benefit. Absolutely. I think that's something that we should certainly consider in terms of expanding a digital strategy, and of course, having a wider network of clients that we can connect our artisans to. Aisha, we've come to the end of the session. So thank you so very much. My apologies for the connectivity issues. Not at all. Thank you, Meher. Thank you for having me yet again. We've chatted a number of times, and it's always a pleasure to talk to you. Likewise, Aisha. I really appreciate you taking out time to do this. Thank you so very much. Thank you, Meher. Lovely chatting. Take care. Good So this is the end of our session with Aisha Bakir and our artisans. Unfortunately, Shaida Baji was unable to stay for the latter part due to her traveling, but it's clear that there is immense potential in our women, our rural women, and the craft that they hold. It's just a matter of tapping into it, and with the right strategy, we can certainly be in a situation where everyone benefits. Thank you, and good afternoon.